बा लक्षां आली लुगाई कियो के सरपंच में खड़े होया नी है, सगला मान सम्मान राखे, या रुपया घणा ही मिले, और घर रो काम कोनी करणो पड़े, सब बड़ी बात। गांव गांव फिरणो पड़े, फिर तो मैं यही नहीं तो लूं। आगे वालो फिर आदन ठा तो पड़े कि घर में कितनी कुर्सियां है, कितनी कुर्सियां है। हाँ, ये करो, नहीं तो मने लक्षा सिखायो, सरपंच बनना की कोई परीक्षा देनी पड़े वो नी। कियां करनो खाली? कियां करनो है? इयां करनो है। हाथ हाथ जोड़ना, ओजू दो हाथ इयां करनो, ओजू हाथ जोड़ना, ओजू दो हाथ करना, ओजू हाथ जोड़नो, बस। और हंसणो है, लक्षा कियो हंसणा पर ज्यादा ध्यान दीजो। लोग नी है, हंसणा पर वोट दिया करे। अरे, काई है थारे? हैं? किसे बापजी आया है? बापजी कोनी आया वो। जणी करण। ए करिए रिया। घर में पांच जणा हा, 10 हुगा पनीत का जणा नी। काई कहवे तू? मैं? तू कहे पांच हा, पनीत है 10 हुगा, मैं तो यूं समझूं। ये क्या समझो थे? तो जणा? मैं सरपंच की परीक्षा दूं। सरपंच की परीक्षा कोनी लागे, 10-20 बीघा जमीन लागे सरपंच बणे जणा। क्या? बेचर पैसा लार गांव का पावणो पड़े, हाँ। वे की सेवा करनी पड़े, हाँ। और हार जावे ने लार 30-40 रुपया रियो रहे, जब देसी दवाई पीर होणो पड़े। नहीं यार, थने ठा कोनी, मने लक्षा सिखायो, इयां करो, इयां करो, इयां करो, इयां करो। यूं तो, इनको मतलब तो भाई, यूं हेजू बिना पैसा सरपंच तो कई मतलब कोनी। मने लागे घर में पांच जणा हा, ढाई अड़ नु लाया, ढाई अड़ नु लाया, पांच में आ 10 होगा, 10 वोट मिली तने। नहीं, नहीं, नहीं। मने वोट 1000 मिली है, इयां करा, इयां करा, इयां करा थोड़ा। 900 वोट तो पूरा गांव में है, तो 1000 लाई घटू, 10 कुण दे तने? थे दे दिया तो सगला बांधी का। हगला बांधे माऊ कोन दी रही जे। टाबर कोनी, नहीं तो वोट देता तो लागता तो सरी। और घणा टाबरिया इजू महंगो करियो लोग। आता टाटा टाबरिया कर यार। पहले 50 रुपया किलो ही जो। जरा। ए कर दियो महंगो लक्षार। ओ। बे फार्म ही नहीं भर सके वोटां में। काई बात करो? बाप रे। नहीं, जरा ठीक है, थांगे नहीं है तो की कोनी। मारे तो नहीं थोड़ी रही। जरा। सरपंच बन रही है ना बे तू। हाँ, सरपंच बनूंगा। पहले टाबरा की माँ बन गया, फिर सरपंच बनी। या, टाबरा की माँ बनना में काई बड़ी बात है, सरपंच बनना में बहुत बड़ी बात है। गांव गांव फिरनो पड़ी, सगळा हाथ जोड़नो। क्यों बेटी के बाप, अबार लोग अगला थारा सेल्फी ले, कोई के युवा दिलों की धड़कन। हाँ, युवा दिलों। मन क्यों मारे, थारा हाथ लोग यूं फोटो ले मारे, मतलब कालजा में आग लागे यार। किया? आग बताई जगह नहीं है। ओ, सियाळो पड़े, आग लागे तो तप कोन करनो पड़े, राम धने। कालजा में सी कोन पड़े थांके। मन ही बड़े तू है, इनका सपना देखे जना। क्यों? तू बापूड़ी मारे 5-4 बीघा काम है, करूं खेत में राख दे, अरे यूं बिगड़े मत, आपां सरपंच हम कोन खड़ो होनो। मैं खड़ी है, गोस्यू भाई। काई करनो, खड़ो करिए तो कोन है। अरे, ए जमीन हाथ देना है यूं। वोट नहीं दिया तो अड़ली अड़ने, अड़ने नहीं दिया तो अड़ली अड़ने। अरे, ये कोनी हुआ वो। ए, जीतण का थांका मुंडा कोनी। क्यों? क्यों था कदी कोई राजी बोलिया ही कोनी। थाऊं तो बोलो ना, थे तो वोट देओ ना मन। एक वोट काई करी, टीकी कोन लागे तारे। अरे लक्षा दे दी एक वोट। वो लक्षा थन वोट घणा दे। और सतपाल जी दे दी, और जरा दे दी, कल्याण दे दी, खुशिया दे दी, परवीन दे दी। ए, इत्ता है कुण, मना बता पहली। अरे काई करो, माला भाई बहन है। बे आटे कहने बात आए वोट देवण होइला में, बे का जोधपुर में लागेला। नहीं बे, मन दे वोट। मन बे नहीं दे सके। मैं इयां करूं, एक दिन जोधपुर जाऊं बैग लेन, जो वोट गला लियो और। ए तो माथा फोड़ी की मतलब कोन पड़ियो। हेणी हेणी टुकड़ा बनावे न घर में जको न्या दूजी। चुप रह जाओ, अब मैं बताऊं थाने। अरे। युवा दिल की धड़कन, हेमा प्रजापत, हाँ, वोटां में खड़ी होगी है और मैं जीत गई। चलो, मैं बात सुनो। आकी गेडी धड़कन कोनी है, आ मारी पूरी कोन धड़के, बईरे एक टिक नहीं देवा लाइने। मारे कोन घरू बाहर काढणी। मैं बात सुनो, मैं बात सुनो। तू मारी धड़कन रेड भी आई जा। वोट मैं दे दूं लाबार, अबे झाड़बड़ की नाक मात रहा करो, वोट मिल जाए पूरा गांव का घर में जाती रहीजे। तो मैं बात सुनो, गांव को सरपंच मत बनन दो, गांव को मत बनन दो, घर को तो बनन दो। एक वोट तो दे दो थे घर का सरपंच को। तू बापूड़ी सरपंच ही है, मारा घर की सरपंच तो ही है। ये आगे। मैं तो वार पर जान गई कोनी। जब मैं बात सुनो, सरपंच की बात करे, मन ठा है। अरे बैठो, ए, यहाँ, अरे नहीं, नीचे बैठो, नीचे, हाँ, यहाँ, हाँ, बस, अब मैं सरपंच हूँ। अब बोलो, आपकी क्या गुजारिश है मुझसे? मारे थाने काई काई विकास करानो गांव में? मारे विकास होई है, हर साल मारी शादी हो जानी नहीं। ओ, शादी क्या होई हर साल नहीं थाकी? और मारे साल में दो बार टाबर। साल में दो बार टाबर, ठीक है। तो पहले शादी करो। शादी तो करेड़ी है म्हारूं। अरे सरपंच बणियोड़ी है, मैं म्हारी ख्वाहिश पूरी करो। तो जणा बो तो गांव को सरपंच बणाऊं, पछे पूरी करूं। पहली घर को सरपंच, एक आधी ख्वाहिश पूरी कर बताओ। इयां होवे क्या? पहली एक ब्याव कराई दो। मैं मान ले भाई, आ गांव का में जका कोई है तो बेन ब्याव करा सके। वही है कि? और म्हारो ब्याव वल कराई दे, लोगां ठा पड़ जी भाई आ जीत सके। इयां? हाँ, ब्याव, ब्याव, ब्याव। ये ठा पड़ गयो क्यों करूं? एक जोधपुर में बीमें खाली मिस्टेक थोड़ी सी है, एक खाली आंख कम दिखे। और सब सेट है, थोड़ो कनी नाक को सांस थोड़ो कम आवे, कदी कदी पंप लिया करे। बाकी सब सेटम सेट है, थोड़ो को होठ कटेड़ो है, जको बठे ऑपरेशन करेड़ो है। बाकी सेटम सेट है, थांकी जियां 6 फुट है, खाली चाले पांगली है। बाकी सब सेटम सेट है, एक हाथ तो नी थोड़ो काम कम करे, बाकी सब सेटम सेट है। उणी री घणी फूट री एकदम, बस खाली है नी, होडी के नीचे तो खाडो है, बाकी सब सेटम सेट है। ओ बाबा सुनो, बाकी भी वन साइड कटाई है, क्योंकि थोड़ी टीवी है ना, जणा एक साइड तो बाल उड़ गया, बाकी सब सेटम सेट है। तो ब्याव करेगा, आप कर ले। हाँ, ब्याव करूँ थाको। देखणा में तो। देखणा क्यों, थांके जितनी लंबी है, खाली एक टांग वो पांगली है। लुगाई है ना? हाँ, लुगाई है। गूंगी है? गूंगी? हाँ, गूंगी है। ओ, लाई तो थारे पीछे ठीक है, बक बक तो कोन करे। हाँ। जा ले रा, मैं उतो हूँ। उतो? हाँ। बस जोधपुर जा लेनी पड़ी। तो तू सरपंच बणे, जब जोधपुर जाए ले रा जणा जा। बस तो पहले वोट दो जणा ले रा हूँ। वोट के नाक में दूं थारे? नाक में तो केन दूं, मार ला, पर मार पा मशीन ले आओ तो वोट देबा वाली। अबे इन कांई कांई लाइन दूं। तू नी ब्याव नी। एन का ब्याव थां घर ही राखजो। क्यों? और बीने ना कठी जोधपुर में चौराहे में लगाई, हाँ। छोरी ने। हाँ। तो बीने माळा फेराई दो। बीने आया गया लोग देख के 10 रुपया दे बोल थाने, थार मजूरी हुजी। बस ब्याव थे करो, मजूरी थे करो, मैं क्या करूं? मैं तो इलेक्शन में खड़ी। हाथ भोंका दुला, तो तुम्हारे ठोका ही नु। बाहर बहन दी लाडू, जा बहन। क्यों तुम्हारा आगे तो यार। कल आला सरपंच में खड़ा है, मैं जाती रे। मन अब्बा पहले वोट दो। ओ ले वोट जा, अब लागो थारे लीलाड़ माथे वोट। कोने की बात सरपंच? तू जा, तू सरपंच है, जा। सरपंच आ, ओ मैं ले जाई। हाँ। चाय बनाए ले रहो तू। सरपंच साहब। लो, अब ये तो करो, मार सागा हाथ तो जोड़ो। या। राम राम सा। कोई मत देजो सा। काई किया? कोन वोट देजो सा। हाँ, राम राम सा। बिगड़े लो आगे रहीजो। वोट देजो सा। तो काई केणी चाहो? मैं को इने जिताइन तो देखो। जिताए देखो। गांव की धांस नी मेल दे, मऊ मिल लीजो। धांस क्या मेलूं? नहीं, मैं कहूं तो मांग, मांग। हाँ, देवो, देवो, वोट देजो मन। मिलते करते बाटा की दीजो माता में। नहीं, मैं यूं बात कह रही हूँ, वोट बाटा मिले नी तो इन देणो है। हाँ, मन देणो है। हालो, अब घर में जाओ। बन गई ना सरपंच? तो सरपंच ही नी, तने अटाई कोनी? हाँ, मैं सरपंच हूँ। सगळा ने ध्यान पड़ गयो ना, आज हेमा प्रजापत सरपंच है। और वो क्या की सरपंच पूरा बताओ तो सरी। हाँ, सरपंच मकाला घर में ही है। और गांव को सरपंच बनना है ना, हाँ। अगले 5 साल बाद। हाँ, और बा युवा दिल की धड़कन हूँ क्यों? हाँ, युवा दिलों की तड़पन है। तड़पन नहीं, धड़कन। धड़कन आती है खाली। अच्छा, ये है के? धड़कन अड़कन नहीं बननो आपणे, हर एक रो ईमानदारी बात है, मारा आग लागे मायने, थने ध्यान है। वाह, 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 की कोनी सा, मैं सरपंच बन चुकी हूँ, आंगाला गढ़ की, और युवा दिल की धड़कन नहीं हूँ, आंगे दिल की धड़कन हूँ। राम राम सा। मैं जाऊँ। जाऊँ, जाऊँ। मैं भी बुद्धि में जना इन कणी सरपंच बनाई दो, कणी के बनाई दो। घर में तो कोनी पाव पोया ही, सरपंच बन खारी कई लोगां थारा बाप उठार गोदा बैठा रहे घर में रोज ना आई। युवा दिलों की धड़कन क्यों लोगां हाथ फिरे बेटी री बाप, मोरा फिरे कन थोड़ा वोट घराला मिली। वो बात छोट या बारी पत्नी कोई खो कोनी के वोट दे है, कोटू कई करा है।